हमार पवन बेटा हमें, लेकिन लेवल बढ़ गई वैसे पवन सिंह अब कहे के पड़ी वहीं। तो गुरु गंभीर लोग से भी कहब कि मुंबई के चकाचौंध बाबू छोड़ लोग, जाके करा काट के रोड के धूर फाक लोग, गली गली घर घर में घुसा लोग पवन सिंह खाती। तो समय बताई कि कितना हवा में लोग उड़े वाला जनता के दिल में ढुकता, अब प्रचार करके ढुकवावता, लेकिन कौनो बेटा साबित कर दिहन कि कुमार अजय के चौन्नी पर तौल के किनले बानी। पवन सिंह काराकाट से चुनाव लड़ रहे हैं, तमाम सोशल मीडिया पे खबर चल रही है और इसी बीच में तमाम तरीके का बात हो रहा है कि आसनसोल से टिकट पवन सिंह ने वापस क्यों किया। इसी बीच कुमार अजय सिंह जी हमारे साथ मौजूद हैं और सोशल मीडिया पे इनका एक इंटरव्यू चल रहा है कि पवन सिंह को आसनसोल से टिकट वापस नहीं करना चाहिए। तमाम मुद्दों पे बात करेंगे। सबसे पहले चैनल में स्वागत है। सबसे पहले राउड स्वागत बा और वह चैनल के माध्यम से भोजपुरिया श्रोता समाज यह देश के लोगन के प्रणाम बा, नमस्कार बा। सोशल मीडिया पे इंटरव्यू देते हुए नजर आ रहे हैं सर आपकी, कहीं ना कहीं पवन सिंह को टिकट वापस नहीं करनी चाहिए थी आसनसोल से, आखिर कहाँ इसमें चूक कहाँ हो रही थी? बिल्कुल, लड़ाई के मैदान में टिकट नकार देल एक तरह के अपना के हार स्वीकार भइल। हम विभाग कहतनी लड़े वाला लड़निहार खातिर पूरा देश अपन मैदान है। आई गर्व के बात बा कि राजनीतिक के क्षेत्र में भारतीय जनता पार्टी ऐसन राष्ट्रीय पार्टी के सिंबल पर टिकट मिल रहे और वो आसनसोल से वो टिकट के ठुकरा देल। पता ना का लोग के मंतव्य रहल, का विचार रहल। हमरा समझ से पवन सिंह के, हमार पवन बेटा हमें, लेकिन लेवल बढ़ गई वैसे पवन सिंह अब कहे के पड़ी। स्टार बनाने में कहीं ना कहीं सहयोग आपका पूरा योगदान रहा है। स्टार्टिंग दौर से हम बता देना चाहते हैं जो दर्शक देख रहे हैं, शुरू टाइम से ही जितना कलम की ताकत आपने उनको दी और यहाँ तक पहुंचाने का काम किया। खैर ये बात हम ना कहब, शुरुआती दौर का सबसे पहले गाना जो आपने लिख करके उन्हें स्टारडम तक पहुंचाने का काम किया, वो गाना कौन सा था पहले दर्शकों के बीच में? देखिए गाना तो सैकड़ों गाना बा, माने कुमार अजय सिंह गीतकारे कहा तो पवन सिंह गीतकार कुमार अजय सिंह। एक बादे केहू रहे तो कंपनी गीतकार लोग रहे जब मजबूरी में कंपनी की ओर से गाना देते रहे। लेकिन जमीन पर वो घर के पहलका हमार गाना रहे कि पवन के गाना गावल टी सीरीज के पहलका एल्बम भई रहे ओढ़निया वाली, और गीत रहे हमारे गो, अरे बताओ गोरी बेग लटकौले कहाँ जालू, बताओ गोरी बेग। ये गाना हमार BBC लंदन से बाजत रहे, हम सुनले बानी कान से। तो अनेकों गाना रहल, सुने दुपट्टा वाली गाना ही जाके सुपर हिट कैल सुनकर, संगीत के चेहरा बदल दिलस। अनेकों धुन बा, हमरा धुन पर जलवा कैसे चढ़ी में गीत बा, वो धुन पर कई गो गाना गवेली से छठ के देवी गीत के अनेकों वो बात छोड़ दी। चलती का नाम गाड़ी होला। बिछड़ाव कहाँ से शुरू हो गई फिर? हमरा बिछड़ाव कबो शुरू नहीं के भइल, ना अलग कलम से आ रही है अभी फिलहाल। ई जेकरा मन में मरा ले बिछड़ाव तो शुरू भइले नहीं के आज तक, ना आजो नहीं खे। सिद्धांतिक बात हो सकता, कुमार अजय सिंह बिछड़ाव के उसे करबे ना करस, ना इहो कहे जास कि हमरा से बिछड़ाव ना होके के चाहिए। अगर तहरा देखे में अच्छा लगे कि कुमार अजय सिंह हमरा खातिर का कैले बड़े, तो तू कुमार अजय सिंह के याद कर। निस्वार्थ रूप से केहू के हमरा कलम से दर्जनों कलाकार आ जाके स्टारिज्म का पा करके आ भोजपुरी के क्षेत्र में गायक गौनिहार बड़न, लेकिन कौनो बेटा साबित कर दिहन कि कुमार अजय के चौन्नी पर तौल के किनले बानी। गाटा काट के फेंक दे। रुपया के बल पर कुमार अजय सिंह आज तक के ऊपर ठेहुनी आयल कहीं नहीं खन, अन्ना अपन स्वाभिमान के गिरे देले बानी। आजो के डेट में स्वाभिमान से गीत लिखिला, स्वाभिमान पर जिहिला, दूगो रोटी खा के जिहिला, पुलाव आ पनीर खातिर अपना जज्बात के नहीं बेचले, अन्ना बेचब। आज गर्व से कहिला, इतिहास साक्षी बा कि केकरा खातिर का कैले बानी। अब तो ओकरा पर निर्भर करता जेकरा खातिर कइल जाला कि हमरा आज का करे के चाहिए। कुमार अजय जी काराकाट से प्रचार प्रसार के लिए पवन सिंह के ग्राउंड पे उतरेंगे कि नहीं? बिल्कुल। अरे भाई
हम कहतनी कि अगर हमार बेटा चुनाव लड़त होके आ केहू खोजे कि हमरा आवश्यकता बा तो हमारा का दिक्कत बा ओकरा से। जौना बेटा के स्टार बनावे खातिर रात के 12 बजे रत भर जाके हम गीत लिख ले बानी, आए ओकरा खातिर चुनाव प्रचार में जाए के होई तो हमरा ओकरा खातिर का दिक्कत बा। लेकिन आज के डेट में कुमार अजय सिंह मॉडल लेखा लोग के आवश्यकता नहीं खे। ए घड़ी चाही डिप डाप वाला लोग जे पूर वेल मेंटेन में होके वैसा लोग के आवश्यकता बा। जुगू हो तरह के बाद ए घड़ी जे यूट्यूब पर खूब अपना के प्रचार करे, फेसबुक पर लिखे, सेल्फी लेबे, ऊपरे ऊपरे कट मार करके भले भीतरी का बा ऊपरे ऊपरे प्रचार करे आ अपना व्यवस्था में लागे। राजनीति बड़ी कटु सत्य चीज होला। ऊपर प्रचार कइल, यूट्यूब पर प्रचार कइल, फेसबुक पर प्रचार कइल, साथे फोटो खिंचावल, गाड़ी पर जिंदाबाद कइल, ये अलग बात होला। आ घर घर के लोगन के वोट बूथ पर लेल ये अलग बात होला। तो ओह राजनीति पे विश्वास करे के चाहिए जौन राजनीति जनता के दिल में उतरत होके आ कैंडिडेट खातिर जाके बूथ पर अंतिम मोहर लगावे। ये तो समय बताई कि कितना हवा में लोग उड़े वाला जनता के दिल में ढुकता आ प्रचार करके ढुकवावता कि घर घर से वोट लेके आ चुनाव में दिवावे। वैसे लोग से भी कहब कि साथ देवे के बाद तो दिल खोल के साथ देवे के चाहिए, केहू जरा गद्दारी ना करे के चाहिए। और वह सब लागी, मन से लागी, तन से लागी, धन से लागी। अब पवन सिंह के चुनाव में मदद करी सबे, आवश्यकता हुई तो सब लोग लागी, हमहू लागब, अब पवन सिंह एमपी बनावल जाओ। कहीं ना कहीं साफ तौर पे देखा जाए तो अपने शब्दों की चोट से पवन सिंह के दिल पे या फिर उनके दिमाग पे एक मैसेज देने का आप काम यहाँ से कर रहे हैं कि पवन सिंह के कहीं ना कहीं इर्द गिर्द लोग जो है वो सारी चीजें जो है मैनेजमेंट का कहीं सही नहीं है। देखिए हम मैसेज का दे सकते नहीं। बिल्कुल मैसेज है ये मैसेज है कि पुराने लोग नहीं है, बुजुर्ग नहीं है, और जो आप बता रहे हैं कि लोग जो आसपास के हैं वो आज सिस्टम कहीं ना कहीं सही। देखिए अभी बात हम कहब तो पैरवी हो जाई, हम पैरवी करता नहीं ना ना ना, हम एगो मार्गदर्शित करतनी कि जे भी लोग लागल बा गीत गावल आ सिनेमा बनावल आ स्टूडियो में धुन बनावल कंपोज कइल अलग बात होला आ चुनाव अलग बात होला। इसके लिए एक अलग टीम का गठन होना चाहिए पवन सिंह के टीम में। बिल्कुल गुरु गंभीर राजनीतिक पॉलिटिशियन अनुभवी लोग चाहिए, अनुभवी लोग चाहिए। अब हम सुनता नहीं कि 23 अप्रैल के का दो रैली निकलता, इस समझे के चाहिए वो लोगन के ऐसा गुरु गंभीर लोग बा। एक दिन में 18 संबोधन है सभा का, 18 नहीं गुरु गंभीर लोग से हम बतावल चाहता नहीं कि पूरा विश्व वो दिन राजपूत समाज 23 अप्रैल के कुंवर सिंह के जयंती मनावेला, आई लोग वही दिन रैली करता। तो कहीं ना कहीं राजपूत समाज के 5 भाग में बांटे काम लोग करता, तो उन्होंने ज्ञान नहीं खे कि वो दिन कुंवर सिंह जयंती मनावल जाई कि पवन सिंह रैली कल जाई। ऐसा ऐसा मुद्दा जब सुननी है हमरा तो कोनो मालूम नहीं खे, लेकिन रघुए सब सुनता नहीं कि 23 के रैली बा, 23 अप्रैल के बाद। अरे भाई एजा सब लोग के लाग के वो दिन कुंवर सिंह के पगड़ी बांध के कुंवर सिंह के जयंती मनावे के आवश्यकता बा कि पवन सिंह के रैली के आवश्यकता बा। इहे ऐसन के चीज राजनीति के पहिया के घुलटावेला कहीं ना कहीं। तो गुरु गंभीर लोग से भी कहब कि मुंबई के चाकाचौंध बाबू छोड़ल लोग जाके करा काट के रोड के धूर फाक लोग, गली गली घर घर में घुसल पवन सिंह खातिर वोट निकाले के बाद फेसबुक पर आ यूट्यूब पर वोट नहीं खे धइल, वोट धइल बा जनता जनार्दन के गांवन में, गलियन में, आंगन में, चूल्हा तक ढूके काम बा।